बंद करो। बंद करो, बंद करो। मंदिर के जगह खाली करो। ये ह चोंगराभाठा के सिखेश्वर महादेव के मंदिर के जमीन के मामला हरे। 11 एकड़ करीब जगह हे, जोला वहाँ के मतलब जमींदार ह दान करे हे मंदिर ला, अउ वो मंदिर के जमीन ला, जेमे 4 एकड़ 40 डिसमिल हे, तेन जमीन ला सत्यबाला अग्रवाल, संजय अग्रवाल, जे भाजपा नेता हरे, ओमन ह कब्जा करके राखे हाबे। अउ उही जमीन के बदला में सांकरा में 4 एकड़ 40 डिसमिल जमीन देबो कहाथे, मतलब करोड़ों के जमीन वो रायपुर चोंगराभाठा के रिंग रोड के जमीन हे, अउ हमन ला, वो गांव वाला मन ला जमीन देवत हे दुरुग में, अउ ये फर्जी तरीका से रजिस्ट्री करके ये जमीन ला कब्जा करे जात हे। गांव वाला मन लगातार ये केस ला जीत चुके हे। आज से 40 साल पहिली ये जमीन के मामला चलत, केस ला जीत चुके हे, फिर भी ओमे मिलीभगत करके अधिकारी मन अउ यहाँ के प्रशासन मन मिलीभगत करके यहाँ के मंदिर के जमीन ला फर्जीवाड़ा करत हे। आप ला पता होही, छत्तीसगढ़ के पैसा से दूसर प्रदेश में मंदिर बनाए बर जाथे, मगर यहाँ के मंदिर ला परदेसिया मन ह कब्जा करत हे। यहाँ के तीज तिहार में यहाँ के तरिया नंदिया ला परदेसिया मन ह कब्जा करत हे। लगातार छत्तीसगढ़िया मन के, पुरखा मन के, चिन्हारी मन के शोषण करत हे। हमन शासन प्रशासन करा, अभी कलेक्टर साहब करा गे रहेन, वो बोलथे हमन ला कि यहाँ पे कोई धर्मशाला नहीं खुला है, ऐसे करके हमन ला बातें नहीं करन देवत हे। पूरा गांव वाला मन ह उठ करके आए। ये नवरात्रि के पावन बेरा हे, महतारी मन बैठे हुए, महतारी मन ला देखो आप मन, कोनो उपास हे, कोनो बिना चप्पल के आए हे, मंदिर के जगह मांगे बर आए हे, मंदिर के भुइयां जो फर्जी तरीका से रजिस्ट्री कराए हे, तेकर बर आए हुए हे। अउ देखो, पुलिस प्रशासन मन ला देखो, पुलिस प्रशासन ला देखो, महिला मन के साथ, महिला मन के साथ।